अल्हम्दुलिल्लाहि रब्बिल आलमीन वल आक़िबतु लिल मुत्तक़ीन वस्सलातु वस्सलामु अला रसूलिहिल करीम अम्मा बाद। बातें अंबिया किराम अलैहिमुस्सलाम के ताल्लुक़ से चल रही हैं। हदीस नंबर है 3404। अन नबी हुरैरा रज़ियल्लाहु अन्हु क़ाल, अबू हुरैरा रज़ियल्लाहु अन्हु से रिवायत तो बयान करते हैं, क़ाल रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम इन्ना मूसा काना रजुलन हय्यन सित्तीरा, कि यकीन मूसा अलैहिस्सलाम बड़े शर्मीले और बहुत ही बाहया थे, पर्दा करने वाले थे, यानी अपनी बदन को जहाँ तक हो सके उसको छुपा के रखते थे। ये अल्लाह के रसूल ने मूसा अलैहिस्सलाम की सिफत बयान की है कि वो बड़े बाहया, हयादार और बड़े ही शर्मीले थे। और मोमिन तो वैसे ही हयादार होता है, नहीं तो कम से कम जो इस्लाम का दायरा है उसको तो रखना ही चाहिए बरकरार। अपने कम से कम घुटने से नीचे तक तो ढकना ही चाहिए, नाक के ऊपर तो कंपलसरी है, बदन थोड़ा ढक के ही रखना चाहिए। मस्जिद में आए तो जीनत के साथ आया करें, अपने आप को बना के सवार के, ऐसे नहीं कि चाहे जैसे चले आएँ। और तो इफ़रात व तफरीत, तो मतलब ये कि थोड़ा अपने आप को ठीक ठाक रखना चाहिए। तो ऐसे मूसा अलैहिस्सलाम थे, बड़े हयादार थे, शर्मीले थे, अपने आप को ढक के रखते थे। ला युरा मिन जिल्दि शैउन इस्तिया मिनहु, उनके शर्म की वजह से उनके बदन का कोई हिस्सा दिखाई नहीं देता था, यानी जहां तक हो सकता था वो अपने आप को छुपा के रखते थे, बदन का अक्सर हिस्सा, इतने शर्मीले थे। फ़ाज़ाउ मनाज़ा मिन बनी इसराइल, तो बनी इसराइल जो उन्हें तकलीफ देने के दर पे थे वो कहाँ बाज आ सकते थे, यानी मूसा अलैहिस्सलाम अपने आप को छुपा के रखते थे, बदन का अक्सर हिस्सा। तो बने इसराइल ताना देते थे कि लगता है इनके अंदर कुछ है। और ऐसे होता ना, दुश्मन पर भड़ास निकालने के लिए अच्छाई में भी वो कमी ढूंढ लेता है। कोई भली बात करता ना तो भी दुश्मन जो होगा नफरत, क्या अच्छा इसका मतलब ये नहीं, उल्टा मतलब होता है। और यही चल रहा है, कोई जिससे दुश्मनी हो जाए उसकी अच्छाई भी हमें बुराई लगती है। ये अंधी दुश्मनी होती है, अंधी नफरत होती, ऐसा नहीं है। तो ऐसे बने इसराइल के लोग थे, मूसा अलैहिस्सलाम से जलते थे जो थे, तो उनको तकलीफ पहुंचाते थे। तो अब चूंकि अपने आप को ढक कर रखते थे, अच्छे तरीके से रखते थे, तो उनको तकलीफ पहुंचाते। कहते फ़कालो मा यस्ततिरु हादा तस्तर्रा इल्ला मिन ऐबी बिजिल्दिही, कि यानी बनी इसराइल ने कहा मूसा अलैहिस्सलाम जो इतना अपने आप को छुपा के रखते हैं ना, जरूर इनके चमड़े में कोई बीमारी है, इतना छुपा के रखते हैं ना तो कोई बीमारी है, इसीलिए छुपा के रखते हैं। कर इम्मा बरस, या बर्स की बीमारी है, चमड़े में कहीं लगी और ये दिखाना नहीं चाहते हैं। वह इम्मा अदरतुन, या इनका खुशियतैन बढ़ा हुआ है। खुशियतैन का मतलब शर्मगाह का नीचे वाला हिस्सा, जिसको खुशियतैन कहा जाता है। तो कह रहे ऐसा लगता है वो बहुत बढ़ा हुआ है, इसलिए अपने आप को बहुत कुछ छुपा के रखते हैं। वही माफतुन, या कोई और दूसरी बीमारी है, यानी उनके कहने का मतलब ये था कि इतना ये अपने आप को छुपा के रखते हैं, खुलासा ये है कि इनको कोई ना कोई बीमारी है जो अपने आप को छुपा के रखते हैं और लोगों पर जाहिर नहीं देना चाहते, इसलिए अपने आप को छुपा के रखते हैं। वइन्नल्लाह अरादा युबर्रिहु मिम्मा क़ालू लिमूसा, और अल्लाह ने चाहा कि मूसा पर जो उन लोगों ने तोहमत लगाई उससे मूसा अलैहिस्सलाम को बरी किया जाए। एक चीज़ आप समझें, समाज में कुछ लोग बहुत भोले होते हैं, उनके बारे में कुछ भी कहते चलाओ, बेचारे सीधे साधे सुनते चले जाते, कभी उस पर जुबान नहीं खोलते। ऐसा नहीं होना चाहिए। आपके बारे में अगर कुछ लोग कुछ कह रहे हो तो आपको कभी मौका मिले तो सफाई दे दें, क्योंकि जिसका गुमान आपसे अच्छा होता है ना, वो आपसे कुछ सुनना चाहता है कि भाई मौलाना साहब के बारे में लोग ऐसा ऐसा कह रहे हैं। तो अच्छा लोग, आप कुछ नहीं सफाई दोगे तो अच्छे लोग कहेंगे इसका मतलब उनके अंदर ऐसा है, तभी तो कभी उसके खिलाफ बोल नहीं रहे। टेंशन ज्यादा ना लें, इज्जत और जिल्लत किसके हाथ में? अल्लाह के हाथ में। लेकिन आपके खिलाफ अगर कोई प्रोपेगेंडा चल रहा है तो उसकी सफाई कभी ना कभी दे देनी चाहिए। तो ऐसे ही मूसा अलैहिस्सलाम के ताल्लुक से वो खूब प्रोपेगेंडा बना के रखे थे कि इनके अंदर कोई बीमारी है, कोई ऐब छुपा के रखते हैं। अल्लाह ने कहा नहीं, इनकी सफाई होनी चाहिए।
تو اللہ نے چاہا کہ موسیٰ علیہ السلام پر جو تہمت یہ لگا رکھے اس سے ان کو بری کیا جائے۔ فَخَلَا يَوْمًا وَحْدَهُ فَوَضَعَ ثِيَابَهُ عَلَى الْحَجَرِ، چنانچہ موسیٰ علیہ السلام ایک دن اکیلے نہانے کے لیے آئے اور اپنے کپڑے کو اتار کر پتھر پر رکھا۔ نہانے کا طریقہ مطلب کوئی تالاب دریا ہوگا رہا ہوگا، آج کی طرح اس طرح غسل خانے وغیرہ کا انتظام تھوڑا تھا، یہ ٹوٹی ووٹ ایسا کچھ نہیں، کسی گڈھے تالاب میں گئے اور باہر پتھر تھا، اس پتھر پہ اپنے کپڑے کو اتار کر رکھ دیا اور اس میں نہانے لگ گئے۔ ثم اغتسل فلما فرغ، جب نہا کر فارغ ہو گئے، اقبل الی ثیاب یاخذها، تو اپنے کپڑے کو لینے کے لیے پتھر کے پاس آئے۔ بھائی تالاب میں نہا لیے، نہانے کے بعد باہر آئے کہ چلو کپڑا لے پہن لیں، اور وہ اکیلے آئے تھے کیونکہ بڑے شرمیلے تھے نا، کسی کے سامنے وہ اپنا کپڑا کھولتے نہیں تھے۔ وہ آج ہمارے یہاں بے شرمی کی حد ہو گئی، لوگ انگریز بننا چاہتے ہیں۔ لوگ کیا بننا چاہتے ہیں؟ انگریز بننا چاہتے ہیں، حالانکہ وہ تباہی کا راستہ ہے۔ وَإِنَّ الْحَجَرَ أَدَى بِثَوْبِهِ، تو موسیٰ علیہ السلام جب پتھر کے پاس پہنچے اپنا کپڑا لینے کے لیے تو وہ پتھر ان کا کپڑا لے کر بھگا۔ عجوبہ ہو گیا نا، جبکہ آپ کہو کہ پتھر کیسے بھگا، اس کے پاس پیر نہیں تھا۔ یہ اللہ کے لیے کوئی ناممکن تو نہیں، مشکل ہے، ناممکن تو چھوڑو مشکل بھی نہیں۔ اللہ نے آپ کو پیر دیا، آپ کو چلا رہا ہے، لیکن بسا اوقات اللہ آپ کے چلنے کو روک دینا تو پیر ہونے کے بعد بھی آپ چل نہیں سکتے۔ تو اللہ جو آپ کو چلا رہا ہے وہ پتھر کو بھی چلا دے، اس میں کیا دقت کی بات ہے؟ اس کو انبیاء کے ساتھ ہوتا ہے جس کو معجزہ کہا جاتا ہے۔ بسا اوقات اس طرح کی کوئی چیزیں عجوبے نیک بندوں کے ساتھ بھی ہو جاتی ہیں جس کو کرامت کہا جاتا ہے، لیکن وہ بندے کے اندر طاقت نہیں ہوتا ہے کہ بندہ جب چاہے وہ کرامتیں دکھاتا پھرے کہ دیکھیے میرے اندر یہ نہ، وہ تو اللہ جب چاہتا کبھی دکھا دیتا ہے، اور جو حقیقت میں اللہ کا ولی ہوتا ہے وہ اپنی کرامتیں بتاتا پھرتا نہیں ہے، لوگ دیکھ لے پتہ چل جاتا، بتاتا پھرتا نہیں ہے۔ تو یہ معجزہ، تو وہ پتھر موسیٰ علیہ السلام کا کپڑا لے کر بھگا۔ فَأَخَذَ مُوسَىٰ عَصَاهُ، موسیٰ علیہ السلام نے جلدی سے اپنا لاٹھی لیا، فَطَلَبَ الْحَجَرَ، اور پتھر کے پیچھے دوڑ گئے۔ ان کے پاس عصا رہتا تھا، وہ لاٹھی رکھے تھے، جلدی سے لاٹھی اٹھایا، اور یہ عجب ہو گیا کیونکہ وہ ننگے تھے، کپڑا پتھر لے کے بھگ رہا تو پتھر کے پیچھے یہ بھی دوڑے۔ فَجَعَلَ يَقُولُ ثَوْبِي حَجَرٌ ثَوْبِي حَجَرٌ، پیچھے پیچھے موسیٰ علیہ السلام دوڑ رہے ہیں اور پتھر سے کہہ رہے پتھر میرا کپڑا دے دے، میرا کپڑا دے دے، کیونکہ پتھر لے کے بھگ رہا ہے نا۔ بس زبان حال یوں کہہ لیجئے کہ پتھر تو بھگ رہا تو بھگ جا، کوئی دقت کی بات نہیں، کم از کم میرا کپڑا تو مجھے دے دے جو مجھے پہننا ہے۔ یہ پتھر سے کہہ رہے ہیں، کون کہہ رہا؟ موسیٰ علیہ السلام۔ حتی انتہا الی ملی من بنی اسرائیل، یہاں تک کہ وہ پتھر بنی اسرائیل کی ایک جماعت کے پاس پہنچا، وہی بنی اسرائیل جو آپ پر تہمت لگاتے تھے کہ ان کے جسم میں کوئی بیماری، کوئی عیب ہے، جو اپنے آپ کو چھپا کے رکھتے ہیں۔ اب اس میں ایک چیز اور بھی سمجھنے کی کہ اس دنیا میں بسا اوقات ہمارے ساتھ کچھ ایسا ہو جاتا ہے نا، وقتی طور پر ہم سمجھتے ہیں کہ ہمارے ساتھ بہت غلط ہو گیا، بہت غلط ہو گیا، لیکن آپ صبر کریں، آپ یہ نیت کریں کہ انشاءاللہ اس میں بھی کوئی خیر چھپا ہوا ہے۔ اب موسیٰ علیہ السلام کے ساتھ جو ایسا ہوا نا تو موسیٰ کیا غضب ہو گیا یار، کیا میں نے بگاڑا ہے؟ اس وقت تو لگا ہوگا کہ نہیں تو بہت گڑبڑ میرے ساتھ ہو رہا، میں ننگا دوڑ رہا ہوں، لیکن بعد میں پتہ چلا کہ اللہ کی جانب سے ایسا پلاننگ کے ساتھ ہوا ہے تاکہ جو آپ پر تہمت لگا ہوا وہ تہمت کو دور کیا جا سکے۔ تو ہماری زندگی میں ایسی بہت ساری چیزیں ہوتی ہیں جو ہم سمجھتے ہیں بہت نقصان دہ ہے، خطرناک ہے، لیکن ایسا کچھ نہیں۔ ہر معاملے میں کچھ بھی آپ کے ساتھ ہو جائے، آپ کا ایمان اتنا مضبوط ہو کہ انشاءاللہ اس میں بھی کوئی خیر چھپا ہے، اور یہی ہوتا ہے۔ جو لوگ تصور کر لیتے ہیں کچھ بھی ہو جائے اس میں کوئی خیر ہے، حقیقت میں تجربہ ہے کہ نتیجہ آخر میں خیر ہی نکلتا ہے۔ تو کہہ رہے ہیں پھر بنی اسرائیل کے پاس وہ پتھر پہنچ گیا، فراہ اریانن، تو بنی اسرائیل کے ان لوگوں نے موسیٰ علیہ السلام کو بالکل ننگا دیکھ لیا۔ آسن ما خلق اللہ، اتنے خوبصورت کہ اللہ نے اس قوم میں کسی کو پیدا ہی نہیں کیا۔ اور انبیاء جو ہوتے ہیں نا اپنی قوم میں سب سے حسین تریب ہوتے ہیں، خوبصورت ہوتے ہیں، اور اللہ خوبصورت ہے، خوبصورتی کو پسند کرتا ہے۔ یہ دنیا ہے، ہم میں کسی کو کالا کسی کو گورا کوئی مسئلہ نہیں، ہم سب کو صبر کریں، لیکن اللہ نے جو ہمیں دے رکھا ہے نا اس پر تو اپنے آپ کو تھوڑا ٹھیک ٹھاک رکھیں، اچھے سے رکھیں۔ کیسے کیسے لوگ رہتے ہیں، مطلب تمیز سے کپڑا نہیں پہنیں گے، کبھی کنگھی نہیں، کبھی کچھ نہیں، مسجد میں ایسے ہی چلے آئے، بغیر ٹوپی کے نماز پڑھنے کا فیشن بن چکا ہے۔ بھائی حدیث میں قرآن میں ہے کہ مسجد میں زینت کے ساتھ آؤ۔ کیسے؟ زینت۔ اگر آپ کو لگ رہا ہے کہ ٹوپی زینت میں ہے تو کیوں نہیں لگا لیتے ہو یار؟ کیوں پیسہ لگ رہا ہے؟
इफरात और तफरीत में ये कौम खो गई। एक वो कौम है जो कहती है बेगर टोपी के नमाज ही नहीं, दूसरी उसके मुखालिफ हम लगाएंगे नहीं, हमारे क्या बिगाड़ोगे। ये सब गलत है, जीनत में है, अदब में है, तो इसको लगाना चाहिए। इस तरह हमने हुलिया बना रखा ना, ऐसा लगता है कि बेगर टोपी के नमाज पढ़ना कोई फजीलत आ गई, हमारा जो अमल है वो बता। ऐसा नहीं, अगर बेगर टोपी की नमाज पढ़ना फजीलत का काम है तो सारे इमामों को भी टोपी नहीं लगाना चाहिए ना। इमाम मस्जिद का टोपी लगा के नमाज पढ़ाता है, इसका मतलब है कुछ ना। तो अच्छा, दुनिया में तो हम बेहतर काम करते हैं, जहां आखिरत की बात, दीन की बात आ जाए वहां वितर पढ़ना हो, एक रिकात पढ़ो और पतली गली से निकल जाओ, क्योंकि ये आखिरत का मामला है ना। सुन्नत का बेड़ा घर कर दो, क्योंकि ये आखिरत का मामला है। और दुनिया का मामला, चिकन नहीं मटन चाहिए, बढ़िया वाला खाना चाहिए, बढ़िया होटल चाहिए, दुनिया में सब बढ़िया चाहिए, लेकिन आखिरत की बारी आ जाए तो बिल्कुल पतली गली वाला रास्ता हमको चाहिए। ये मिजाज सही नहीं है। तो ये नहीं मैं कहता हूँ कि टोपी कंपल्सरी है, लेकिन जीनत है, खूबसूरती है। मस्जिद में अल्लाह ने कहा कि जीनत के साथ आया करो, तो थोड़ा लिबास वगैरह, कुछ लोग ऐसे कपड़े पहन के चले आते हैं, हकीकत में पर्दा होता ही नहीं, वो पतली नाइटी और उसके बाद आगे पीछे बिल्कुल जाहिर हो रहा होता, ये नहीं ठीक। आप नाइटी पहन, ऊपर से थोड़ा लंबा कुर्ता पहन लेना तो छुप जाए, ये सारी चीज़ें होनी चाहिए। तो कहना ये चाहते कि वो पत्थर लेके भगा और बनी इसराइल के पास पहुंचे, और बनी इसराइल के लोगों ने देख लिया कि बहुत हसीन खूबसूरत है। वाबराओ मिम्मा यक़ूलून, और जो कुछ वो कह रहे थे अल्लाह ने उनको उससे बरी कर दिया। वक़ामल हजर, अब पत्थर ठहर गया। अभी तक पत्थर भाग रहा था, अब जो मकसद था अल्लाह के भी उसको हुक्म मिला था ना, अल्लाह का हुक्म तो हर शय पर है, उसकी बादशाह तो हर शय पर है ना। पत्थर को हुक्म मिला होगा कि आज मूसा अलैहिस्सलाम का कपड़ा लेके तुम्हें भागना है और फला जगह जाके रुकना है, उसने अपना काम कर दिया, पत्थर ठहर गया। फाकदा सौबा, मूसा अलैहिस्सलाम ने कपड़ा लिया, फयबी सऊ, और उसको पहना। वह तफिका बिल हजर ज़रबम बिअसा, और उसके बाद मूसा अलैहिस्सलाम उसी लाठी से पत्थर को मारने लगे। मूसा अलैहिस्सलाम जलाली तो थी ही नहीं, थे ही जज्बाती थे, तेरी हिम्मत कैसे होगी पत्थर मेरा कपड़ा लेके भागा, तो उस असे से लाठी को से पत्थर को मारने लगे। फवल्लाहि इन्ना बिल हजर लनदबम मिन असर ज़रबति सलासन व अरबन व खमसा, अल्लाह की कसम मूसा अलैहिस्सलाम के लाठी से पत्थर पर मारने की वजह से पत्थर पर 3 या 4 या 5 निशान बन चुके थे। मूसा अलैहिस्सलाम जलाली आदमी, उन्होंने जब लाठी से पत्थर पे मारा ना तो इतने निशान वहां बन चुके थे। कह रहे फ़ज़ालिक कौल, इसी वजह से अल्लाह ने फरमाया या अय्युहल्लज़ीना आमनू ला तकूनू कल्लज़ीना आज़ौ मूसा, ऐ ईमान वालो तुम उन लोगों की तरह मत हो जाना जिन्होंने मूसा अलैहिस्सलाम को तकलीफ पहुंचाई, यानी बनी इसराइल की तरह। बेतुकी बातें, झूठी मूठी बातें, उन पर ऐब लगाना, इस तरह कि ऐसा नहीं हो जाना। मिम्मा कालू, जो उन्होंने फबर्रअल्लाहु मिम्मा कालू, तो अल्लाह ने उससे बरी कर दिया जो कुछ वो कहा करते थे। वह काना इंदल्लाहि वजिया, और अल्लाह के नज़दीक वो बहुत ही इज्जत वाले बंदे थे। कौन? मूसा अलैहिस्सलाम। तो इसमें मूसा अलैहिस्सलाम के एक वाक़या बयान हुआ है, बड़ा दिलचस्प भी है और बड़ी नसीहत आमूज़ भी है। अल्लाह रब्बुल आलमीन से दुआ है कि लाल आलमीन तुम्हें कहने सुनने ज़्यादा अमल करने की तौफीक अता फरमाए।